मान कुरैशी सर कहाँ? अंदर है, अंदर। जा, बुला दिया। नमस्कार, जय जोहार, सबो झन ला। खुशी है आपको, मोर सिंघा भुइयां 3 रिलीज हो गए। अरे, मैं अकेला नहीं, पूरा टीम भर बहुत ज्यादा एक्साइटेड और ज्यादा खुश हन। और बिल्कुल मैं यही कहना चाहूँ दर्शक मन ला कि आप मन आवो, आगे के कहानी, छइयां भुइयां 2 के आगे के कहानी है छइयां भुइयां 3 में। बहुत सारा कलाकार मन हमन काम करे हन, बहुत ज्यादा मेहनत करे हन, तो बिल्कुल आवो रुमाल लेके जरूर। मोर छइयां भुइयां 1 जब रिलीज होइस त कै साल के रहे हो आप मन, बताओ? नहीं होय रहेंव पैदा मैं। पैदा भी हो रहा है। पिक्चर ला देखे कि नहीं देखे तेला बता। हाँ, कई बार देखे जब टॉकीज में जाके। टॉकीज में कहाँ लगे थे? यूट्यूब में देखे रहे हों। बाकी लैपटॉप हो गया, टीवी हो गया, इसमें जोड़ के देखे रहे हों। काबर कि जब ये इंडस्ट्री में आया हूँ, तब मैं वो सबके बारे में बिल्कुल जाने लगथे ना गा, इन्फॉर्मेशन निकाले लगथे कि हाँ, ये होइस, ऐसे करके। और फिर जब सर मोर छइयां भुइयां 2 के अपॉर्चुनिटी दिस, तब भी अउ चार-पांच बार अउ देखे हों, काबर कि रीमेक है, तो जो मसूदा के कैरेक्टर करे रहिस हे, ओकरे कैरेक्टर मोरो रहिस हे, तो ओकर से थोड़ा कुछ कुछ। अच्छा, ये साल पास हो गए हो ना मैम आप मन? जी। टॉप करे हो? हाँ, बिल्कुल। क्या परसेंट आए हैं आप मन के? 79.8% आए हैं। नहीं भाई, क्या बात है। मैम, कौन से सब्जेक्ट लेके पढ़ा थे? कॉमर्स से, सीबीएसई में, हाँ। मैम, आप मन का पढ़े की मुझे समझ नहीं होता, आप लोग कुछ नहीं पढ़े, पढ़ाई छोड़ते रहेगा। का जरूरत पढ़े के, पढ़ा तो काबर कि पढ़ा दे ऐसे करके। 25 साल हो गए फिल्म इंडस्ट्री ला, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, लेकिन बहुत झन मन के कहना है, रुक ना जा, अरे, ओकर आँखी में। बहुत झन मन के कहना है, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह छोटे हे, छोटे हे, कतका बड़े हे, थोड़ा बताओ आप मन। बड़ बड़े हे, अब 25 साल हो गए हे, अउ जेन टक्कर नहीं देत रहिस हे आज तक, वो मल्टीप्लेक्स में बॉलीवुड के मूवी लगथे, ओकर से ज्यादा प्राथमिकता यहाँ के दर्शक मन छत्तीसगढ़ी मूवी ला देत हे। पहली तो देखे भी नहीं जाए, छइयां भुइयां पहली कलर्ड फिल्म रहिस हे, ओकर तीसरा भाग आज लग चुके हे, अउ ओकर पीढ़ी दर पीढ़ी हमन बिल्कुल संजोए के काम करत हन, कोशिश करत हन कि हाँ, यहाँ के छत्तीसगढ़ के बोली भाखा, संस्कृति, ये सब ला आगे बढ़ा सकन। जी, फिल्म में देखत हन, एक ठन घर में डॉक्टर, वकील, पुलिस, सबो एक ठन घर में ओरिया हे। का सामाजिक संदेश हे, थोड़ा खुल के बताओ, जनता मन पूरा सस्पेंस में बंधे हुए हैं। बिल्कुल, अगर आज 16 मई से पूरा छत्तीसगढ़ में मोर छइयां भुइयां 3 लग चुके हे। आप मन अगर मोर छइयां भुइयां के फर्स्ट और सेकंड पार्ट देखे रहिहू, तो बिल्कुल पढ़ाई और करप्शन, एजुकेशन सिस्टम, ये सब के बहुत ही सामाजिक मैसेज मन सर दे के कोशिश करे हे। ये बात है कि आप मन ईमानदारी से पढ़ू, लगन से अपन पैशन फॉलो करहू, चाहे वो पढ़ाई के क्षेत्र में हो या कला के क्षेत्र में, तो बिल्कुल आप मन आगे जाहू। यही कहना चाहूँ कि जो करत हो अपन दिल लगा के करो, काकरो से डरो मत। जमीन से जुड़े हुए कहानी मोर छइयां भुइयां, मोर छइयां भुइयां 2 और 3, ओकर बाद भी अभी भी बोलत हे पब्लिक मन लव स्टोरी पिक्चर है बोल के, क्या बोलना चाहो आप? ये मैं कहना चाहूँ कि आज तक आप मन देखे हो कि जतका फिल्म छत्तीसगढ़ में हिट होए हे, मोस्टली ओमा से लव स्टोरी ही हावे। ये बात नहीं कि लव स्टोरी के अलावा कुछ नहीं रहे। यहाँ के संस्कृति, यहाँ के व्यावहारिक लोग मन कैसे रथे, ये सब दिखाए गए, चाहे खान पान से हो, पहनावा से हो, या बहुत, अब वो स्टोरी के डिमांड है, ओकर हिसाब से कैरेक्टर ला ढाले जाथे। तो छोटे है या फिर सिर्फ लव स्टोरी, ऐसे तो नहीं, ये सब ह्यूमन नेचर के आम पार्ट हवे। एमा सिर्फ लव स्टोरी नहीं है, एमा एक्शन, थ्रिलर, रोमांस, कॉमेडी, बहुत सारा चीज है। हमन मैसेज भी दे के कोशिश करथन। तो ये बात है कि सिर्फ लव स्टोरी ला ना उजागर करते हुए एमा हर चीज, हर जो चीज डाले गए है, वो सबके अपन बिल्कुल देखो, आगे बढ़ाओ। जी, जैसे कि भैरा दादा ह चार-पांच रोल करथे, उसमें आप मन भी हर फिल्म में परफेक्ट कैरेक्टर रोल प्ले करथव। कैसे आप मन एला अपन नजरिया से देखथव और प्ले करे के कोशिश करथव आप मन? काबर कि हर हाँ, तैयारी करथव। जी। हाँ, तैयारी। अब मैं बचपन से कथक भी करत आत हूँ, जैसे आप मन देखे हो कथक में मोस्टली तो 11 रस होथे, मेन नौ रस माने जाथे। वो ह्यूमन नेचर में चाहे आप रौद्र रूप देखो, हास्य रस देखो या प्रेम रस देखो, ये सब ओमा रथे। तो ये है कि थिएटर, एक्टिंग, कथक, ये सब मोला बहुत ज़्यादा मदद करे हे अपन आप ला अउ निखारे बर। अउ जो प्रोड्यूसर डायरेक्टर मन हमन ला किरदार देथे, वो हमर जिम्मेदारी हे कि हमन ओला 100% देके पर्दा म उतारन सर मन के विजन ला। तो ओमन हमन ला ये जिम्मेदारी देथे अउ हमन अपन पूरा कोशिश करथन अउ दर्शक मन पसंद भी करथे। मैम, बहुत सारा प्रोड्यूसर डायरेक्टर से आप मन काम करे, कौन आप मन के फेवरेट, एला खुल के बताओ। फेवरेट तब होथे जब, जैसे मतलब आप मन मिठाई पूरा मीठा रथे, ओमा से एक चीज तब फेवरेट आथे। अब सभी के कैलिबर, सबके स्टोरी, सबके काम करे के तरीका अलग हे, तो एक झन ला ऐसे फेवरेट नहीं कह सको। सबके अपन अपन विशेषता होथे अउ सभी के साथ काम करके मोला बहुत कुछ सीखे बर मिलत हे। तो एक झन फेवरेट बताना पड़ी आप मन फेवरेट। कि नहीं बताऊं तो कैसे कर दे? झन भूलो माँ बाप 2 आने वाला है, का ओमा आप मन दिख सकत हो? दिख सकत हो। ओकर तो अभी मोला कोई जानकारी नहीं है। ये है कि जो स्टोरी के डिमांड रही, अगर मोर लायक काम रही तो सर बिल्कुल मोला बताही। तब ओकर तो इंतजार करे लगही। बाकी मैं बिल्कुल चाहता हूँ कि सर मोला आगे भी अउ लेवत जाए। ये मोर दूसरा फिल्म है। पिक्चर आवत है मैम, आप मन बैक टू बैक पिक्चर हिट देवत हो, का मुंबई तरफ भी आप मन नजर लगा के देखा, वो तरफ भी ऑफर आवत है, अभी भोजपुरी वगैरह ऐसे कोई बड़ी इंडस्ट्री के? अच्छा। अभी तक कहाँ कहाँ से आप मन ला फिल्म के लिए ऑफर आया? बिल्कुल, देश प्रदेश से मोला ऑफर आए हे। बाकी अभी मोर छत्तीसगढ़ के माटी, अभी उम्र भी कम है, तो मैं अभी यही ला ध्यान देता हूँ। बल्कि मैं हमेशा इंटरव्यू में कहे हूँ कि बाहर के अगर कोई ऑफर आई तो मैं बिल्कुल ओला सोच समझ के चयनित करूँ और आगे यहाँ के संस्कृति ला पूरा देश विदेश तक यहाँ के नाम बढ़ाऊँ। जैसे कि आप यहाँ के हमर छत्तीसगढ़ के कलाकार हो, आप मन के मान सम्मान सब करथन, ओसने ठीक बाहरी परदेसिया मन के भी हीरो हीरोइन यहाँ आथे और यहाँ काम करथे, ओहू मन के मान सम्मान करथन। ये बतावा, हमर छत्तीसगढ़ में हीरो हीरोइन के कमी है जो बाहरी परदेसिया मन ला यहाँ बुला के काम करवाथे या कैरेक्टर ला देख के काम करवाथे? नहीं, कमी तो नहीं है बिल्कुल। जतका भी आर्टिस्ट मन है, कला के कोई बाधा नहीं होय। जैसे यहाँ के लोग मन बाहर जाके काम करथे, बाहर के मन यहाँ आके काम करथे। एक देश के ही नागरिक हन हमन, अउ अपन कला ला जतका दूर तक हो सके पहुँचाए के कोशिश करथन, तो ये तो बहुत ही अच्छा अपॉर्चुनिटी है। बाकी बिल्कुल ये बात है कि छत्तीसगढ़ के अगर हमन कोई प्रोजेक्ट करत हन, तो यहाँ के लोग मन के अंदर भी बहुत ज्यादा कॉन्फिडेंस है, अतना डेडिकेशन है, बहुत ज्यादा मन के कैलिबर बहुत अच्छा है। यहाँ के अभी नया नवयुवा बहुत चढ़ बढ़ के ऑडिशन वगैरह में हिस्सा लेवत है, तो मैं तो बहुत ज्यादा एक्साइटेड हूँ, काबर कि अभी महू एक न्यू कमर ही हावो। जी। वैसे वैसे करके बहुत सारा झन आत रही, तो सब बिल्कुल एक साथ होके मेहनत स्कूल जाता कि नहीं जाओ रेगुलर? रेगुलर हाँ। जात रहे हूँ, अब तो खत्म हो गया, अब का वजह? स्टूडेंट बोलता है या फिर अभिनेत्री बोलता है स्कूल? आप मन के नाम ला जानता है या फिर अभिनेत्री बोलता है, एक्ट्रेस? ऐसे नहीं है, सब झन जानत रहिन हे कि मैं ये फिल्म में काम करत हूँ और आर्टिस्ट हरो करके, लेकिन वैसे मैं अपन पर्सनल और प्रोफेशनल लाइफ ला मिक्स नहीं करो। जेकर साथ में संगी हो, संगी जैसे रखो, टीचर मन के स्टूडेंट। दोस्त मन तो बतावत हो कि एक्ट्रेस। जी बिल्कुल, सबो झन मोर ऊपर बहुत ज्यादा विश्वास करथे और बहुत ही गर्व महसूस करथे कि हाँ, मैं इंडस्ट्री में काम करथो करके, और मैं ओमन के सबके प्यार और सपोर्ट के ला साथ लेके आगे अउ अच्छा अच्छा कॉलेज कहाँ करे हम? रायपुर में करे हम। अब वो अभी डिसाइड नहीं हुआ है, और करूँ तो भी मैं बताऊँ अगर कि वहाँ करूँ करके। रायपुर में करा। ऐसे मोर कथक में बीए कंप्लीट हो चुके हैं। अच्छा। और थिएटर एक्टिंग वगैरह भी मैं आगे साथ लेके जाऊँ। एक आध दो लाइन थोड़ा गुनगुना देते। हाँ? कथक के एक आध दो लाइन। ओकर मतलब ओकर जगह होथे, मतलब, नहीं, इसकी गाना वाना गाते ना। हाथ वाथ ऐसे का हिलाते हैं। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। मैं अभी एक इंटरव्यू में भी करे रहे हूँ। वही वाले बात है। हाँ, हाँ, ठीक है। तो थोड़ा से मैं कर दूँ। हाँ, ठीक है, बाकी श्याम अंग छवि त्रिभंग पर हट पट पीत रंग, वनमाला कदृत कंठ मोर मुकुट सिर सोहे, कानन कुंडल नैन श्याम रस बरस, अधर मधुर नृत्य करत राधा संग तथिया तथिया, राधा संग तथिया, राधा संग तथिया तथिया, तथिया तथिया। बाकी ओकर जगह रथे और भगवान ला अर्पण करके ही हमन कथक के अपन प्रोग्राम के जो भी परफॉर्मेंस रहथे शुरुआत करथे। तो बिल्कुल ओकर थोड़ा से मैं आप मन ला अंग दिखाए हों। बाकी बहुत ही अच्छा माध्यम है कथक, काबर के हमर देश के ही कला अउ एक जड़ से जुड़े एक नृत्य प्लेटफॉर्म हे और बहुत कुछ मोला दे हे, ओला मैं हमेशा आगे तक बढ़ा के अपन साथ लेके चलूँ। आने वाले समय में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए वो आप मन का कुछ सोचत हो, का कुछ करने वाला हो, का सोचत हो? अभी तो मैं फिलहाल एक कलाकार ही हवों। मैं बहुत अच्छा से अच्छा प्रोजेक्ट करना चाहूँ। बिल्कुल सरकार से हम बहुत सारा गुजारिश रखे, अब वो ओमन के ऊपर हे कब पूरा करही, लेकिन ये है कि छत्तीसगढ़ इंडस्ट्री के बहुत ही गोल्डन एरा अभी चलत हे और आगे भी अउ अच्छा वास्ट हो जाही, यहाँ के इंडस्ट्री बढ़ जाही, काबर कि लोग मन भी बढ़त हे। वैसे ये लाइन अब और अच्छा माने गे हे, धीरे धीरे इंडस्ट्री ग्रोथ करत हे, तो अउ लोग मन एमा जुड़ही और बहुत ही अच्छा देश प्रदेश तक एक्ट्रेस बने ला रहे इंडस्ट्री में या फिर और कुछ बने ला रहे आप किसी फिल्म इंडस्ट्री में? अउ कुछ के तो मैं नहीं सोचे रहे हूँ, बाकी डांसिंग से, गाना से, अभिनेत्री के ही मोला करे के मौका मिले हे, दर्शक मन वही में मोला पसंद करत हे, तो मैं तो वही करत रहे हूँ। जी, आप मन लगभग एक फिल्म के कितना चार्ज करत हो? आप मन जब फिल्म ऑफर करहू तब बताहूँ आप ला। हाँ। अच्छा, लगभग। जी। हाँ। थक थोड़ी गए हो आप मन? नहीं, बिल्कुल, आप मन अतना धूप में आथो, अतना प्यार देथो तो काबर थकूं? चलो, नहीं, ऑल the best. Ji ma'am, एक ठो और सवाल। जी। जी, छत्तीसगढ़ी मतलब जो है तरिया होथे और स्विमिंग पूल होथे, तो एमा जो है आप मन ला कौन से में नहाना ज्यादा पसंद? दोनों बढ़िया है अपन जगह में, जेला जो पसंद है वो होही। तरिया तालाब ला कथे ना? कितना बार लिखते? हाँ? मैं नापे नहीं होते हैं, नाप के बतावे ना। एक एकड़ में कितनी? अभी तक तालाब में नहा हो? हाँ, बिल्कुल। तरिया आजकल गंदा होथे, एकर बारे में का कहना है? साफ सफाई जी, बिल्कुल। अब आप मन, दूसर मन ला भी मैं एक समय दे देता हूँ, बाकी इसमें मैं